यही जगह बात है। हाँ आईनी है जा दोनों मंडली के गाड़ी रोकल ही। हाँ जसवंत भैया भाई व्यवस्था करौले रनिया काजू किशमिश के पानी पिए खातिर। हाँ दोनों कलाकार रहा चुप रहा। अब गाँव हो तो क्या करब हम इनका से दूगो लगाए है। अब हम एगो लंगर से परेशान बनी अब दूगो लंगर भिड़ता ये बात ठीक नहीं क्या भाई। पहले कॉल रही तो हम एक आदमी के बोलौले नहीं। दू जना बाल हो एगो सोच टंगड़ी बा। दू जना में मिला के एगो टंगड़ी सोच बा। आ तब देखिए सब्जी के खेत में निमन आदमी अगोरिया कर ऐसा ने लोग बैठा दे वाला घर वाला की कहीं घुसगी ना। हाँ एकरा के बैठा दे। हाँ बड़की मचान आ केहू बहरी से गइल बा सोची कुछ तोड़ ली। हाँ हिली ना आ मचनवे तर से कह के आई रे कौन हो रे। अब जे नइखे जाना तू तो हवे पर भाग जाई। हां कि का जाने आ जा। हां गौवा के लइका जाने जाले सज्जन तरह सकी लगड़ा ह लगड़ा आई ना। हां तूने सब कह के आई रे आई कह के तब आइए के देख ले। आओ तोरा कोनो गोड़ बा आओ आइए के देख ले जी। सही कने रोका भाई कहाँ के बात के जसवंत भैया नाश्ता करे के लिए काजू किशमिश। हाँ मिठाई रहल। हाँ अभियंता भैया कहलेंगे शुगर बा। हाँ ना कहले कि शुगर के बीमारी होला तो 3 गो चीज खत्म हो जाला। हाँ आ दास खत्म हो जाला। हाँ हम ना मानते हैं कि इनका दास खत्म बा लेकिन सही में इनका दास खत्म बा। कैसे शुगर इतना इनका पहाबी बा। हाँ आ दास इनका इतना कमजोर हो। हाँ सवेरे ना बता सके के मरले तो यह तब बुझाई कि लसा लसा करत भुला जाए के काम कइले साइज से पता करल सब के लागल पानी पिए मिठाई खाए काजू किशमिश। हां हमनियो के अपन खानी आ जाए। हां अभियंता भैया पानी पियो पियो अभियंता भैया कजुआ लेके। हां खात नहीं खा ना देख के। हां अपना पीछवा खोस के। हां गणिया में रोका भाई आ तब निकाल के तब मुंह में खाता। अरे राम राम छी छी अरे क्या किया रे लंगड़ा भैया ई का करता फिर कजुआ देख के पछवा खोस के आ तब मुंह में खाता रे। हम के भैया डायरेक्ट खा कहता चुप रह इंजीनियर हम है कि तू हुआ। हम के भैया इंजीनियर तो तू ही हुआ। कहले कि हम यही शौक खाता नहीं डरे खाता नहीं। काहे भैया काहे कहले कि पिछला सीजन में लीची खात रहे। बिया सहित एगो लीची खा गए रहे। सवेरे निकले में बड़ा कष्ट भाई। तब से कोनो सामान खाइले तो पहले नाप ली लेकिन सवेरे आराम से निकल ना जोड़ लगोई नहीं क्योंकि अब जब कोनो सामान खाइले तो नाप ली लेकिन सवेरे कोनो दिक्कत नहीं। साइज नानू बड़ी वहाँ के लाइदार बनी चाचा। हाँ वहाँ के जानता नहीं कि अभी यह चलत। हाँ वहाँ के जुग गलत चल जाए। हाँ वहाँ के जुग के बात ना महेंद्र बाबा ना भिखारी नहीं ना गायत्री बाबा नहीं खान निमन गावला के नतीजा हो तू लोग मर गए। निमन गावला के नतीजा तू लोग मर गए। पब्लिक मांग कम कर देलस। अगर जिए के बाद तब बाउल गावे